और अब मेन आदमी के विषय में हम जेकर इंतजार करे लागी से हम इनके दादा हैं जगन्नाथ उरांव। और बगल में बैठा है संजय बाड़ा और बगल में दादा है। ये आदमी उनके तो सबके चिन्हला तो है नहीं, उनके सबके स्वागत मन दिन रात लाइव भीड़ करके जगन्नाथ दादा के साथ ले जगन्नाथ दादा के जिताए के लिए हम काम करे शुरू की से हमें थोड़े थोड़े हमें बात के रखो। और हमारे बीच में पूर्व मुखिया रातू के दादा हैं, तुहन के बीच में तुहन के गाइडलाइन में कैसे करना है, क्या करना है, थोड़े समय उनके बारे में हम छोटे छोटे शब्द में हमें बात के रखो। माइक संचालन भाई के बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले हमें जोहार जोहार प्रणाम पति करी लेना है सबके जय धर्म में जोहार। थोड़े मैंने काफी समय दे है, बहुत देरी से बैठा रहा है और हमने कर आवे के थोड़ा लेट हो गया। चुनाव दौर दौर है, सब जगह मांग है और उनके बीच में नया चेहरा है, नया पहचान है। बाहर के आदमी सब जाना है ना, लेकिन लोकल आदमी नहीं जाना है ना और ये दूर दराज कर भी नहीं थे, लेकिन अपन ड्यूटी में रहे, ड्यूटी में समय दिला, अब समाज ले समय देवे ले और उनकर बीच में और उनकर प्रत्याशी, जुझारू प्रत्याशी, कर्मठ प्रत्याशी के रूप में और उनकर बीच में आया है। सबसे पहले हम धन्यवाद देव इस स्टेज के जो सजाए है, कुर्सी धरी कर जो व्यवस्था कर रहे, अति धन्यवाद के पात्र है। इकर से हमनी के पता चलेला कि हमनी का समाज अब जागत है ना? जो दिखता है वही बिकता है ना? कैसे बिहान उठाए के, नहा धोआ के, क्रीम पाउडर लिपस्टिक लगा के टाइट रहे ना, इसलिए कि सुंदरता बहुत जरूरी है। और यहाँ से पता चलेला कि तोहरे मन कितना शिक्षित है और इस समाज के आगे बढ़ाए ले एक, एक, एकत्रित हो। हमारा घर तो रातू है, एक छोटा सा गांव है, जामुन टोली है, लेकिन रौर प्रत्याशी जब पता चलना कि चुनाव खड़ा हुआ था, समाज का काम करे वाला व्यक्ति है, पूर्व में थाना प्रभारी रही है और ऐसे ऐसे जगह थाना प्रभारी रही है। आज हम देख आदिवासी में वैसे जगह में जगह नहीं मिलेला। सदर राज्य सुई ना नहीं, सदर में थाना प्रभारी रही चुई के, नगड़ी में रही चुई के, तोरे कर ये के सामने सेना में रही चुई के, मांडर में रही चुई के। तो ये आदमी समाज सेवा करते करते अब सेवानिवृत्त हो गया, रिटायर हो गया, लेकिन ये वार है इकर ताकत और जनून अपन रिटायर होने के बाद हर साल 101 जोड़ा शादी करवाए ना। हमने कर गरीब छुआ भूता मन के सहयोग कराए ना, तो हम सोच ले कि नहीं, ऐसे व्यक्ति को हम लोग को साथ देना चाहिए और हमरे आदिवासी मन के समझना चाहिए कि ये सीट बिशनपुर विधानसभा सीट है, हमरे का सीट है, हमरे का आदिवासी का सीट है, हमार हक और अधिकार है। बहुत आदिवासी बन के तो विश्वास कर ला, एक साल नहीं, एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार, बहुत बार तोहनी मदद कर ला, तोहनी के सहयोग से विधानसभा गला, लेकिन तोहनी कर कभी आवाज खड़ा नहीं कर ला ना, तोहनी कर कभी विकास कर ला और ना कभी तोहरे से मिले झूले आला। ये व्यक्ति राउर के बीच में है, हमनी के सर है, घूमला करे गए, जब चाहबा तब तू नहीं मिल सकला। थाना पुलिस वही जगह जाए के, कोर्ट कचहरी वही जगह जाए के, वही जगह दादा कर घर है। इसलिए ज्यादा नहीं बोला। समय है पहचाने कर, समय है जाने कर। हमरे मने बिकाव ही टिकाव नखी। एक वोट कर कीमत 5 साल होवेला। एक वोट कर एक एक आदमी कर, ये नहीं सब कर नहीं बोलते जी। आयो मने है, बाबा मने है, दादा मने, दीदी मने है, 18 साल के है, एक वोट कर कीमत 5 साल है और कीमती वोट है। और ई वोट के हमरे कोई आला है, डुगडुगिया बजाला है और कोई बड़ा बड़ा आश्वासन दे दिला से कि हमने वोट दे दिला और 5 साल पूछ ना मुड़ी कर कोनो ठिकाने ना। इसलिए छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर पे लिखेंगे मिलकर नई कहानी। छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी। हम आदिवासी, हम झारखंडी, हमने के आपके ग्रुप में नहीं जाना है। और अपना मतदान को पहचानिए पहले। आप लोग यही बात कहेंगे, अपना मतदान को पहचानिए। आपका बेटा का भविष्य का, आपका परिवार का भविष्य, सड़क का, बिजली का, नाली का, बहुत तरह का बात है। अरे दिन कुड़कर बानर आत्मा मलका जियानो नाद डेरा ना नाद तंगड़ा रे नो अलागे अदिन गिरता गे धार में जो खर वचन ते गलागनार मन में वचन ते गलागना हे गए मेरे खा नूर चलायो निंगना में ओ मामा नाने का निंगरा जी बरनाने का अक्कबल का जियानो नाद डेरा नांजा नाद तंगड़ा रे नो अलाग अदिन गिरता गे धार में जोगर वचन तेंगलागनार माने वचन। तो ई अक्का बल का जिया नो नाद दे रहा बन मैंने हम लोग जाने अनजाने किसी को दे दिए वोट और 5 साल क्या, 15 साल तक भी आप लोग को बीच नहीं आया और ना आएगा। इसलिए आप अपना मतदान को जानिए और अपना वोट को जानिए और क्रमांक नंबर 8 चुनाव चिन्ह रहेंगे गठना छाप, कट्ठर छाप है ना। इसलिए तोरे बहुत समझदार है, हमारे बात के सुनला। गाना के मतलब रहे तोरे के अंदर में जाना और वोट को समर्पित करना है ना। तो चलिए, बहुत सारा अभी काम है, बहुत लंबा लंबा अभी सबसे मिलना जुलना है। हम अपना बात को विराम देते हैं। सबको जोहार, प्रणाम और जय धर्म। बहुत बहुत धन्यवाद दादा के, हमिन के बीच में बहुत सुंदर बात के रखे के लिए, अपन विचार के रखे के लिए। अब हमिन के बारी है कि हमिन अब कहाँ विचार रख सके। तो हमिन अगुआ अगुआ और करे वाला आदमी हमार दादा है संतोष उरांव से भी हमिन दो बात के, ओकर से भी हमिन कोनो बात के सीख लेवब और हमिन आगे और बढ़ब। हेलो, तो सबके जोहार और आज हिलता गांव करावल आयो बाबा भाई बहन मन, छोटा सा संदेश है। आज उसी संदेश के लेके हम आए ही और गांव गांव में जाके बांटे लगी। आज छोटा सा संदेश हम बताए चाहब, झारखंड सरकार कर कैबिनेट 3 सत्र चलेला। 3 सत्र जो विशेष सत्र कभी कभी बैठक होवेला, विशेष सत्र बुलाया जाएला, लेकिन आज तक 3 सत्र हर साल चलेला। 5 तिया 15 सत्र और 15 तिया 45 सत्र। 45 को सत्र में चमरा दादा के एको दिन आदिवासी कर आवाज सुने के नहीं मिल है। एक एक सत्र के हम रिकॉर्डिंग लिख दे जाइला और पूरा जितना भी वहां पर वार्तालाप होएला, आवाज रखे ना, अपना अपना बात रखे ना, अपना अपना क्षेत्र का समस्या के रखे ना, एक भी सत्र में सुने के लिए हम इनके नहीं मिलला चमरा दादा कर मुख से। आज वह ले हम इनके जागरूक होना है, जागे के वैसे आदमी के चुने के जो हमार आवाज के हर सत्र में रख सके ना, हमार अधिकार के बात कर सके ना। उसी संदेश के लेकर के आई जाए हमें और बताए लगी गांव गांव में अपन एक वोट कर अधिकार के जाने के। एक वोट से एक आदमी विधायक बनेला, एक वोट से एक आदमी मुख्यमंत्री बनेला, एक वोट से एक आदमी प्रधानमंत्री बनेला। वो वोट कर कीमत के जाने के, पहचाने के और ये लड़ाई के लड़े के लिए, आदिवासी मूलवासी के लड़ाई के लड़े के लिए कौन आदमी जाए के हमें आवाज के बोल सके ना, गांव घर के समस्या के देख सके ना, वैसे आदमी के चुने के। आज 15 गो और मनकर बीच में आए, 15 में चुनना है कि कौन आदमी के अंदर कौन कैसा काबिलियत है। आज छोटा सा संदेश है दादा जगन्नाथ उरांवकर अपन गांव जो आज बदल के देखा है गांव में, आज उनके संदेश हमें बांटे लगी। आज कर हम इनकर 2 को 4 को बेटी दामाद होए ना, आज जगन्नाथ दादा के 400 बेटी दामाद है। 400 बेटी दामाद हैं। समाज कर सब बेटी दादा कर बेटी और दामाद के रूप में देखे ना। तो आज जगन्नाथ बाबा के नाम से भी के जाने ना लोग। हर साल 100 जोड़ा कर शादी करवाए ना, तो 4 जोड़ा, 4 साल होला 400 जोड़ा, 400 बेटी दामाद हैं पूरे झारखंड कर कोना कोना से आवे ना। तो आज हमने एगो दूगो दामाद खोजिला, चार चार पाँच पाँच सौ बेटी दामाद कर अपन है। तो उस संदेश के लेकर के हमें हम बोलने की दादा तो कि समाज में आना है, समाज के लिए लड़ना है और पूरे समाज के लोग तोर बेटी और दामाद और तोर बेटा और पुतो हो गए से न तो के आगे आना है और लड़ाई के लड़के झारखंड राज्य के बचाना है, आदिवासी हक अधिकार के बचाना है। तो ज्यादा समय ना कैसे रहे, ज्यादा समय नहीं बोलबू, यहीं पर बोल के अपन वाणी के विराम देवो ना। सबके फिर से मोर बटले जोहार है। कटहर छाप के याद रखबा और इस संदेश के याद रखबा। बहुत बहुत धन्यवाद संतोष दादा के। हम इनके बीच में बहुत सुंदर बात के रख लें, अपन विचार के रख लें से कर ले। अब हम इनके बारी है जेकर हम इन इंतजार करत रही से कर, लेकिन कितना आदमी इनकर बारे में सुन हा? जगन्नाथ राव के बारे में कितना आदमी कोनो कोनो सुन हा कि नहीं सुन हा? का का सुन हा भाई मने बतावा तो। जगन्नाथ राव एगो कहा के थाना प्रभारी रिटायर आदमी है के, एक समाज सेवा करे वाला आदमी है के, समाज सेवी आदमी है के। और एक दादा बतात रहे कि सकेन निसकेन गरीब चाहे तो कोनो समाज के हो, सब समाज के गरीबता में शादी विवाह नहीं हो पारे ना, वैसन वैसन आदमी के भी एक जगह जुटाए के सबका शादी विवाह करवाए ना। और शादी विवाह में जितना भी खर्चा लागेला, खाए से लेकर के पीने ओढ़े तक, सोना गहना तक, घर के सब सामान हर एक एक जोड़ा के दादा है देवे ना। ये है समाज सेवा करे वाले। और इके राजनीति के में आवे कर मकसद, मेन मकसद यह है कि हमको समाज सेवा करना है। इतना ही बड़का खर्चा है तो समाज सेवा लागी मोके आगे आना है। और इके ये अपने से नहीं आए है, इके बोलाल जाहे कि दादा तो उठ के कहीं के सौ पटकर आदमी बने इके हमें उठाए। नहीं तो ये अपन नौकरी से, अपन पेंशन से, अपन कमाए भरले दुनिया भर में पैसा है कछिना, लेकिन सब चीज के छोड़ करके जब अपन समाज मने अपन समाज के बटे सोच विचार करेला देखेला, तो हम के समाज के हमार आदमी मने ही खोखला करके जाते। समाज के नाम से बड़का बड़का बात तो बोले ना, लेकिन कुछ भी काम नहीं करे ना। जखन वोट आवत है ऐसे करब वैसे करब दुनिया भर के कहे ना। और हम भी इतना बोका आदमी मने आही, कितना बुड़बक मने आही, जब दोबारा आवे ना तो मन से पूछबो नहीं करीला तो बीते बार सन कही रे इस बाबू कहाँ कर ले। ये बात के कोई तो पूछा पूछे कर जरूरत है। ऐसे ऐसे तो बात कह रही, ऐसे करवाए देबू वैसे करवाए देबू, ओकर बाद जीतले ओकर बाद में भेंट ना घाट ना तो गांव घर में घूमे देखे आले ना तो कोई बीमार होने सके तो देखे तखे आले कोई पूछला। और ये हमार समाज सेवी जगन्नाथ जी, जगन्नाथ दादा चाहे बाबा, जितना भी का तारीफ हम करीला उतना हमके तो लागेला कि कम है। से कर ले इस समाज सेवी आदमी है, इकर घर दुरा सब खुला है, इकर मुट्ठी खुला है, इकर सोच विचार अमीन कर गरीब आदिवासी मन कर ले इकर विचार दिन दिन जागते रहेला। ई नहीं कि वोट लेकर के निंदाए के लिए। एखन वर्तमान विधायक के रहे तो इनसे मैं बात करो के है और जोर से सब एक बार बोलो के रहे और जोर से नहीं सुनाला। तो तुहिन के कहा के रहा कितना दिन देखा, कितना दिन नहीं देखा से मन हाथ उठावा तो कितना दिन नहीं देखा सब देखा ना। तो इन हाथ में घरे छोड़ के आहा कि लेते आहा, हाथ ले गया आहा नहीं, कितना दिन चमड़ा बिना के देखा हाथ उठावा तो, और कितना दिन नहीं देखा। इमा सोब देखे कुर्सी वाला मन बड़ा चलाक रहे ना, ना तो हाथ उठाए ना तो नीचे करे ना। लेकिन बहुत ऐसा ना दादा के जगह जगह में तुम परिचय सुनबा। इकर हॉस्पिटल से लेकर के, थाना से लेकर के रिम्स तक, अगर हम इनके यहाँ से कोई कारण से अगर कोनो होलक, बर बीमार मन होलक, तो गुमला से हम के रिम्स भेज देवे। रिम्स में हम के आदमी ना जान ना है। लेकिन दादा के अगर तो इन एक फोन के देबा कि दादा हम इनके रिम्स भेज देना है से हम इनके तो कोई ना खाए, दादा हुआ सारा आदमी के इंतजाम करके रखे। ना तो उनके पर्ची कटवाए कर जरूरत है, ना तो लाइन लागे कर जरूरत है, ना तो लहू देवे कर जरूरत है, कुछ नहीं, सारा चीज दादा इंतजाम करेना। इकर कहल भर से नहीं, हम तो टेस्ट भी करके देख ली इकर आदमी है कि ना खाए सके। जहां जहां अपन परिचय बता ले, हुआ हुआ हमें टेस्ट कर ली। इसने आज पागल कुकुर लखे पाछे पाछे नहीं घूम चलत। इकर बारे में हम जानीला से कर ले अपन काम धाम के छोड़ करके, इमन अपन काम के छोड़ करके, अपन नौकरी के छोड़ करके, इमन इमन का पगला कुकुर का फेंका इकर पाछे पाछे घूमत है। कारण तो कुछ है कि इतना आदमी मन इकर पीछे लग जाए। आर्मी टीम अलग काम करत है, पुलिस टीम अलग काम करते है, सरना पढ़ा अलग काम करत है। इमन के का कोनो मंत्र फूक दे वाला है का इमन पीछे पीछे पड़ जाए जगन्नाथ राम के जिताए के? नहीं, सब इके देख करके, इकर काम के देख करके, इकर बात के देख करके, इकर व्यवहार के देख करके आज हम इकर जगन्नाथ दादा के हम इनके जिताए की जरूरत है। नहीं तो हम इन समाज में दिनों दिन इसने खोखला होते जा, खाली बात में खाली हाँ विकास कर खाली कॉपी और रजिस्टर में भर रही, लेकिन दिखे ले कोनो नहीं मिली। से मोय इतना बात तो के और ज्यादा बात नहीं बोलो ना। अब सीधे हम इन जगन्नाथ दादा के मुंह से ही अपन बात के सुनब, उकर विचार के सुनब। और के भी यहाँ चमड़ा रहना ना लगे है नहीं, तेकर चुपचाप रखे कर जरूरत नखे। कोनो लखे कर भी बात होवेला, कोनो लखे कर भी सवाल होवेला, तो तुही डायरेक्ट आमने सामने बात करबा, खड़ा हो करके पूछबा। ई ना कहबा कि नहीं मोय खड़ा हो बोले आदमी के शोभ देखबे, लाज गुन का के इतना आदमी जगह में बोल उसे नहीं लजाए के रखे कि हम इनकर दादा है, कि हम इनकर बाबा है और तो केकरो केकरो नाना भी होवे। अब इतना इतना दामाद पोस के रखे तो नाना तो जरूरे होवे। तो तुहिन भी इकर से डायरेक्ट बात कर सकीला, भाई समझ करके, बाबा समझ करके, दादा समझ करके, कोनो लखे के भी बात हुई, डायरेक्ट आमने सामने बात करवा। सो ज्यादा बात के नहीं बोलते हुए हम एक बेर जोरदार ताली बजा के जगन्नाथ राम दादा ले, ताकि उकर मुंह से हमें और भी बात के सुनब और सीखब। धन्यवाद। धन्यवाद बीरेन बाबू। इन्ना हेलता पत्तानो अगल बगल टोला पड़ा थी वर्ष का आएंग बन खत खर युवा साथी और इन्हें जितना इन्हें पीछे चल को इनका के नलख ननो इन्हें सहपाठीगर, यानी सबसे पहले इतनी पाना थी पहले जमीन सौसे जिया थी जय धर्मे जोहार बादल इन कुड़ुक तुरबा उनका सादरी थी एका से आदेश जीतन बात कर बाबा कुड़ुक भी चल रहो, दोनों चल रहो। आदेश रही तरीके ने किया है तो किया तो। आज हमारे मन खेलता गांव में हमके पहली बार आवे कर मौका मिलक। सुन रही, पढ़त लिखत रही तो हेलता गांव बड़ा सुंदर गांव है। आज देख कर मौका मिलक। आदमी के कहाँ कहाँ का सोचे ना कहाँ आदमी के ले जाए। लेकिन हमरे के जे पूर्व वक्ता मन हमार बारे बहुत बहुत बड़ाई बतियाल है। खैर जे करीला से के बताए ना, लेकिन मैं उतना एखन नखो जब तक तोहरे उनकर साथ और सहयोग नहीं मिली तब तक हमर अधूरा। सचमुच ये लोकतंत्र का महापर्व है। लोकतंत्र के महापर्व में हमरे में बड़ी नादान है, बहुत नादान है। 5 साल का समय आवेला, जे आवे ना बढ़िया बढ़िया बात करे ना और ठक के हमारे जगह वोट के ले जा। हम जहाँ जाती तो हमके भी कहे ना कि अब्बा बाबू नींद हो पास कर रहे, नींद तो अन्य मन नींद हो ठाकुर। सही कथा की पहले ताजे नेता रहचर आर अन्य मनस्कन एन तो पहले नेता मलकन, एन पहले समाज सेवी है। पहले अपना जो नौकरी पेशा न लिखन अक्कु एन हाँ नौकरी पेशा न लिखम, आगे आगे तिगम समाज ही न लखना लिखन। इंग है जियानो आज समाज सेवी एकदम नींद की गिर गिर समाज के समर्पित रहतन। उजना बिजना अपन अपन हके अपन अपन तरफ से उजना बिजना, लेकिन इंग है एकदम एक स्पष्ट है, जब नौकरी ना लगे ना बाकी समाज के ना लखना लिखना जितना बन पड़ा लिया एन मदद हुई। अक्कु एन 2020 में सेवा समाप्त बन जा, रिटायर्ड बन कर छोटे को हाँ रांची नु एडपारी ये नको हुनमे घुसन एडपा अंबा की एन पत्ता नो आलर बहुत खूब बात कर कम पढ़ लिखका आलर हल खुट्टी नना गंभीर चिच्चर और ज्यादा पढ़ लिखका आलर एड़पा पली दी गंभीर चिच्चर। कम पढ़े लिखल आदमी हर जो तक छोड़ दिले और ज्यादा पढ़ल लिखल आजकल गांव घर के छोड़ दिले। खेलता मैं सुन रहा हूँ कि बढ़िया बढ़िया आदमी पेशा में यहाँ से भी मौके लगे, लेकिन नौकरी पेशा में हो गए। लेकिन हम जानब की नहीं, यहाँ बहुत कम राहत हो गए। कोई घाघरा में बनाया, कोई लोहरदगा बनाया, कोई गुमला बनाया, कोई रांची बनाया। अपन अपन हिसाब से रहत है, अपन अपन छुआ पुता के पालत है, पोसत है और पढ़ात है। उम्र के अपन आपके जीवन के कहने के हमारे यह लक्ष्य रहे, इतने दिन वास्ते हमारे मन बन रही। लेकिन उकरे में कोई कोई हमारे लेखे बुढ़वा का आदमी है, सारे चीज के सुख सुविधा के छोड़ के आज हमारे मन गाँव घर में रहे, गाँव घर के दुख दर्द में हमारे साथ रहे। बड़ा बड़ा हमारे मन के किनारे हमारे मन चल जाए और बतेला कहे कि हमारे गांव बर्बाद हो जाते, गांव बर्बाद हो जाते। हम हर जगह जहाँ जाइला अगर गांव किसी तरह के पीछे है बर्बाद होले अगर हमारे मन अपने आप के पढ़ल लिखल जे आदमी कहिला से मन दोषीदार है। इसीलिए हम आज के डेट में सारे सुख सुविधा के छोड़ के हम गाँव में रही। बगल में हमार जेल के पीछे जेल गुमला जेल के बगल में ही हमारे गांव है, छोटा सा गांव, बढ़िया गांव, तेलगांव गांव, तेलगांव गांव है। हमें हमारे घर दुरा है, हमें हमारे मन रहिला और हमेशा समाज के लिए काम करेला। चूंकि अभी महापर्व है, हमारे घर लोकतंत्र का महापर्व है, सारे लोग अभी अपन अपन मांग में कि हमके वोट मिलवा, हमरे मन रोड के बनाए दो, पानी के लाइन दो, बिजली बनाए दो, सारे बात के सबके घोषणा कर रहे। घोषणा में कमी रखे, मीठा मीठा सारे लोग बात कर रहे हैं कि हम ऐसा कर दो वैसा कर दो। बात भी सही है, करे ना। आज के डेट में जितना कर रहे हैं तोहरे उनके बताया चाहो कि 2014 में हमारे कर देश का प्रधानमंत्री जब प्रधानमंत्री नहीं बन रहे शेखर कहत रहे तोहरे मन हमके वोट देवा, हम तोहरे मन के खाता में 15 लाख रुपया हमरे लाइन दो, तोहरे मन खाता भी खोल लेला, हर तरह की बात।